प्रधानमन्त्री केपी ओलीं अविश्वासया प्रस्ताव तयाः थःत संसदं चिकेत हथाय् बियादीगु दु। थःगु निर्वाचन क्षेत्र छपाया चाइना नेपाल फ्रेन्डसिप इन्डस्ट्रियल पार्कया उलेज्या यासें प्रम ओलीं संसद पुनर्स्थापना चिन्ताया विषय मखु धयादीगु खः। ज्याझ्वलय् नवासें प्रम ओलीं देशया विकास पनेगुया निंतिं थःत चिके त्यंगु दाबी नं यानादीगु दु। तर प्रचण्डं नेपालयात कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां विश्वास मयाःगु व बिचाः याये धकाः छ्वयाहःगु खँ नं वय्कलं धयादीगु दु। उकथं हे वय्कलं जनताया समाजवादी पार्टीया नेतातलिसे सहलह यायेगु झ्वलय् प्रचण्ड नेपाल पुचःयात छिकपिनिगु गुगु पार्टी खः धकाः न्ह्यसः न्यनेवं झसंग जूगु टिप्पणी नं यानादीगु दु। आः वयाः नेकपाया निम्ह नेतातय्सं राजीनामा ब्यु धकाः थःके ल्हाः फ्वनाच्वंगु धासें धयादी, छिकपिन्सं मुद्दा ल्वानाः संसद हयादीगु दु। केपी ओलीयात चीकाः क्यं अविश्वासया प्रस्ताव तयादिसँ, पास यानादिसँ। वय्कलं धयादिल, न्हापां नं अविश्वासया प्रस्ताव तयाः जितः प्रमपाखें चिकूगु खः। जि जनताया विश्वास यानाः लिहां वयाम्ह खःसा आः हाकनं चिकल धाःसा जनतापाखें हे निगू तिहाइ कयाः वयेगु जुइ। नेपाल कम्युनिस्ट पार्टी ओली समूहपाखें संसदीय दलया प्रमुख सचेतक हिलागु निर्णय संसद सचिवालययात जानकारी याकूगु दु। आइतबाः प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं संसद सचिवालययात पौ च्वयाः प्रमुख सचेतक हिलागु जानकारी ब्यूगु खः। संसद सचिवालयया महासचिव भरतराज गौतमं उगु पौ लःल्हानागु खःसा वंगु शुक्रबार नेकपा ओली समूहया नायः व संसदीय दलया नेता केपी शर्मा ओलीं प्रमुख सचेतकपाखें देव गुरुङयात चीकाः विशाल भट्टराईयात नियुक्त याःगु खः। नेकपा प्रचण्ड माधव समूहपाखें धाःसा नेकपा संसदीय दलया नेतापाखें केपी शर्मा ओलीयात चीके धुंकूगु धया वयाच्वंगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी हाकनं छप्पँ यायेत वामदेव गौतमलिसें निगूगु पुस्ताया नेतापिं सक्रिय जुयाच्वंगु दु। गौतमं एकीकरणया सूत्रलिसें सक्रियता अप्वय्कूगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व पूर्व प्रधानमन्त्रीलिसें नेकपा नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डलिसें ब्यागलं ब्यागलं नापलायेगु ज्या यानाः एकता बारे खँल्हाबल्हा याकूगु दु। तर निगुलिं पक्षं एकताया निंतिं लचकता क्यनेगु पक्षय् मदु। ओलीं वामदेव एकताया निंतिं लँपु चाय्केत याःगु शर्तलिसेंया प्रस्तावयात अस्वीकार याःगु दु। गौतमं ओलीयात राजीनामा बीत आग्रह नं याःगु दु। तर ओलीं संसदया सामना यायेगु लिसः ब्यूगु दु। अथे हे नेकपा नायः प्रचण्ड ओलीलिसें पार्टी एकताया सम्भावना मदुगु धाःगु दु। प्रचण्ड ओलीलिसें एकता जुइ मफइगु धाःगु दु। ओलीं प्रवृत्तिया अन्त्य मयासें एकता मजुइगु प्रचण्डया धापू खः। प्रधानमन्त्री तकं जुइ धुंकूम्ह नेकपा प्रचण्ड माधव पुचःया मेम्ह नायः माधव कुमार नेपालं नं ओली सुध्रे मजूतले तर्क तःगु दु। नेपालं नं एकता मजुइगु धाःगु दु। जनता समाजवादी पार्टी जसपाया वरिष्ठ नेता राजेन्द्र महतों नेपाल कम्युनिस्ट पार्टी कानूनी रूपं ब्यागलं मजूतले सट्टा समीकरणया खँ जुइ मखुगु धाःगु दु। वं नेकपा कानूनी रूपं ब्यागलं जूसां जक सट्टा समीकरण बारे खँ ल्हायेगु धकाः धाःगु दु। महतों दलय् एक व्यवस्थाय् ब्यागलं ब्यागलं पार्टी दथुइ सहकार्य जुइगु सम्भावित जूगु धासें नेकपा निगू पुचलय् कुंचा जूसां नं छुं पुचः आधिकारिक खँ धइगु प्रष्ट मजूतले सट्टा समीकरणया खँय् अर्थ मदुगु धाःगु दु। नेता महतों धाःगु दु, सुं मनूलिसें सट्टा साझेदारी यायेगु मखु, पार्टी पार्टी दथुइ सहकार्य जुइगु खः। उकिं नेकपाया छु पुचः आधिकारिक नेकपा पार्टी खः धइगु कानूनी रूपं पुष्टि जुइ धुंकाः जक सट्टा समीकरण यायेगु जुइ। गुगु पार्टी आधिकारिक वइ, वलिसें सहकार्य जुइ फुगु महतों धाःगु दु। देशय् राजनीतिक संकट नेकपा पार्टीया हे हुनिं वःगु महतोया धापू खः। प्रतिगमन याःगु व आन्दोलन याःगु निगुलिं पुचः छगू हे पार्टीया नामय् ल्वानाच्वंगुलिं थ्व संविधानया व्यवस्था अःखः जूगु नेता महतों तर्क तःगु दु। गृहमन्त्री रामबहादुर थापा बादलं थः स्वकीय अधिकृत बरु तामाङयात लिकाःगु दु। थःगु सचिवालयसं च्वनाः पुष्पकमल दाहाल प्रचण्डयात सुचं थ्यंकूगु द्वपं तामाङयात ब्यूगु खः। गृहमन्त्रीया प्रेस सल्लाहकार किरण भट्टराईया कथं तामाङयात माघ 30 गतेनिसें हे लागू जुइगु कथं लिकाःगु दु। संसद विघटन याःम्ह प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया निर्णयलिसें नेकपा ओली व प्रचण्ड माधव पुचलय् विभाजित जूगु खः। व हे झ्वलय् बादल ओली समूहपाखें वंगु खःसा स्वकीय अधिकृत तामाङयात गृहमन्त्री बादल नाप च्वनाः ओली समूह विरुद्ध भूमिका म्हितेगु द्वपं ब्यूगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रचण्ड माधव पक्षया स्थायी कमिटी सदस्य भीम रावलं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व्हिप माने याइपिं सुं नं सांसदयात हटे याये मफइगु धकाः दाबी याःगु दु। आइतबाः येँ ग्वसाः ग्वःगु छगू अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् नवासें नेता रावलं प्रधानमन्त्री ओली व्हिप जारी यानाः समानुपातिक संसदयात लिकायेगु खँ झुट व भ्रमपूर्ण जूगु धयादिल। संसदीय दलया नेताया हैसियतय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं तःगु व्हिप मानय् याये म्वाःगु नं रावलं धयादिल। अथे लिकायेगुया निंतिं केन्द्रीय कमिटी अनुमोदन यायेगु व केन्द्रीय कमिटी थःपिनिगु बहुमत दुगु धयादीगु दुसा बहुमत केन्द्रीय कमिटीया बैठक यानाः प्रधानमन्त्री ओलीयात कारबाही यायेगु नं धयादीगु दु। न्हू शैक्षिक सत्र वइगु असार 1 गतेनिसें सुरु जुइगु। लिबाक्क यानाः स्कुल चालीगु चालु शैक्षिक सत्र ताःहाकः जुसेंलि वइगु शैक्षिक सत्र नं लिबाक्क सुरु जुइगु जूगु दु। तर न्हूगु शैक्षिक सत्रय् ब्वंके ज्या व जाँच साबिक थें चैतय् क्वचाय्केगु यानाः स्कुल शैक्षिक ज्याझ्वलं दय्काः कार्यान्वयन यायेत सरकारं इनाप याःगु खः। शिक्षा तथा मानव स्रोत विकास केन्द्र सार्वजनिक सूचं पिकयाः कोरोना महामारीया कारणं शैक्षिक सत्र 2077 या स्कुलया ब्वंके ज्या वइगु वैशाख मसान्तय् क्वचाय्काः फुक्कं तहया जाँच जेठ मसान्त तक यायेत नं निर्देशन ब्यूगु दु। 3 नम्बर प्रदेशया मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलं नेवाः संस्कृति व परम्परा नेपाःया अमूल्य निधि जूगु धाःगु दु। नेवाः गुथि खलः मकवानपुरया दँमुँज्यायात शनिबार हेटौँडाय् सम्बोधन यासें मुख्यमन्त्री पौडेलं नेवाः परम्पराया संरक्षण व संवर्धन यासें थःगु म्हसीका ल्यंका तयेगु निंतिं गुथिया भूमिका महत्त्वपूर्ण जुइगु धाःगु दु। मुख्यमन्त्री पौडेलं नेवाः गुथि निर्माण यायेत्यंगु शंखधर साख्वाः उद्यानया सफलताया कामना यासें फुक्क परियोजना सुथां लायेक निरन्तर सक्रियताया आवश्यकता जूगु धाःगु दु। वय्कलं उद्यान निर्माणया निंतिं प्रदेश सरकारं तत्काल 10गू लख तका दां बजेटया व्यवस्था याःगु व वइगु दँय् नं थुकी रकम थप याना वनीगु प्रतिबद्धता नं प्वंकूगु दु। साइबर ब्युरोया नक्कली फेसबुक पेज दय्कूम्ह छम्हेसियात प्रहरीं ज्वंगु दु। नक्कली फेसबुक पेज दय्काः थीथी मनूतलिसे खँल्हाबल्हा याःगु द्वपनय् कपिलवस्तु छेँ जुयाः रूपन्देही च्वनाच्वंम्ह 18 दँया प्रज्वल पोखरेलयात ज्वंगु खः। ब्युरोया एसएसपी नविन्द अर्यालया कथं पोखरेलयात विद्युतीय कारोबार ऐन 2063 कथं अनुसन्धानया लागि जिल्ला अदालत येनं ब्यूगु पक्राउ अनुमति लिपा ज्वंगु खःसा पोखरेलं प्रहरीया नक्कली पेज दय्काः आर्थिक लाभ नं कायेत स्वःगु प्रहरीं धाःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिरसा शाक्यजुयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।